टंडो मस्ती खां अफ़सोसना ख़बर अव्हांखे ॾियूं टंडो मस्ती में वहशी जवाबदार पंहिंजे भेणवीअ खे खंजरनि जा वार करे क़तलु करे छॾियो आहे जवाबदार घोड़ो छुरियूं हणी पंहिंजे भेणवीअ लियाकत चीमा खे क़तलु कयो आहे वाक़े बाद पुलिस जवाबदार शहज़ादो उर्फ़ घोड़ो खे गिरफ़्तार करे वरितो आहे पुलिस जो चवणु आहे त जवाबदार खे गिरफ़्तारु कयो वियो आहे मक़तूल जा वारस थाणे ते ईंदा त केस दाख़िल कयो वेंदो अफ़सोसना ख़बर अव्हांखे ॾियूं पिया टंडो मस्ती में वहशी जवाबदार पंहिंजे भेणवीअ खे खंजरन जा वार करे कत्ल कर जाबदार घोड़ो छुरी हणी पे भेणवी लिया कच्ची मा के कत्ल कयो है वाके बाद पुलिस जवाबदार शहजादो उर्फ घोडो के गिरफ्तार करे वरतो है अफसोसना खबर टनो मस्ती खान टनो मस्ती में वैशी जवाबदारे भेणवी के खंजरन जा वार करे करल कर है जवाबदार घोड़ो छुरी हणी पाँ भेणवी लिकची मा के कत्ल किया है वाके बाद

जी फिदा अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो वा है, कहिड़ा तफ़सील आहिनि फिदा सां असांजो राब्तो कटिजी वियो आहे नाज़िन अफ़सोसनाक ख़बर टंडो मस्ती खां टंडो मस्ती में वहिजी जवाबदार पंहिंजी भेणवीअ खे खंजण जा वार करे कतलु करे छॾियो आहे जवाबदार घोड़ो छुरियूं हणी पंहिंजे भेणवीअ लिया कचीमा खे कतलु कयो आहे वाक़ि बाद पुलिस जवाबदार शहज़ादु घोड़े खे गिरफ़्तार करे वरितो आहे